जगदलपुर के सैकड़ों साल पुराना सती माता मंदिर म वार्षिक जात्रा परब के होइस आयोजन। दुरिहा दुरिहा से भक्त मन आके लीन आशीर्वाद। जगदलपुर नगर निगम क्षेत्र में अनुकूल देव वार्ड के अंतर्गत रेलवे लाइन के किनारे पुराना जंगली तालाब हे, जेला रानकुंडा कहे जाथे। जगदलपुर करकापाल स्थित आदिशक्ति सती माता मंदिर करीब 700 साल पुराना कहे जाथे। यहाँ हर साल हरियाली अमावस के दिन में एक विशेष जात्रा के आयोजन करे जाथे। देवी माता की विशेष पूजा अर्चना, विशेष श्रृंगार करके लोगन मन ला प्रसाद वितरण भी करे जाथे। ये मौका में आदिशक्ति माता भवानी के आशीर्वाद ले बर बस्तर के संगे संग दूसर क्षेत्र के लोगन मन भी बड़ संख्या में रानकुंडा में सकलाथे। आज भी अइसने बिहिनिया 9 बजे से ही देवी के पूजा के विधिवत तैयारी करे गे रिहिस हे। ओखर सुरुचिपूर्ण ढंग से श्रृंगार करे गे रिहिस हे। ओखर बाद जैसे ही भक्त मन इकट्ठा होइन, 12 बजे माता रानी के महाआरती करे गिस। यहाँ अखिलेश स्वर्णकार पुजारी के परिवार ह कतकोन बछर से मंदिर के देखभाल अउ पूजा अर्चना करत हे। वार्षिक जात्रा के मौका में माई जी ला भेंट देके भी एक रस्म अदा करे जाथे। ऐसे मान्यता हे कि माई जी ला भेंट देके बाद लोगन मन के मनौती घलो यहाँ हमेशा पूरा होथे। ओखर बाद मनौती पूरा होए के स्थिति में लोगन मन अपन यहाँ विशेष प्रसाद भी चघाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।